ज्वजलपा सकसितं, थ्व सभाया सभानायःजु, अले झी मू पाहां, सकसियां नांकल्लाः ताःहाकः जुइ धकाः ला वसपोलजुं धयादी धुंकल। अय्‌जूगुलिं छिकपिं सकसितं जिगु पाखें ज्वजलपा, जिं नां मकाल तं चायादी मते। जितः ब्यूगु जिम्माया ज्या छु धाःसा थुकिया बारे चाहिँ समीक्षा यायेगु का। थ्व भ्वं चाहिँ छिकपिनिगु ल्हातय् चाहिँ मरुसा कयादिसँ, काये धुंकूगु खःसा छकः ब्वनादिसँ। जिं निकः निकः अनुरोध याये, ब्वनादिसँ, अले स्वयादिसँ ला। अले अंग्रेजीं छकः नं जिं नवायेमाः, छाय्‌धाःसा थ्व चाहिँ लाइभ जुयाच्वंगु दु संसारय् फुक्कभनं। So my responsibility for now is for just 2 minutes. So within 2 minutes, I have to summarize everything what is going on in this NIFLA. The first one we are doing right now until 12:30 is only to do the inauguration ceremony, and then after that we will have a session for the all day after from 1:30 to 6 o'clock, and then tomorrow all day we will have a session from 12 in the morning and all the way up to the 11 o'clock. So that means our time is very packed. We have to be careful about how much we speak, so that please be careful on your speech on when you do the presentation. There are so many papers we came over. झीसं चाहिँ इमित अनुरोध यानागु कथं चाहिँ झीके जम्मा 25 गू पेपर वःगु खः, तर 25 गू पेपर मध्येलय् नेवाः देय् मानय् यायेत चाहिँ मिले जूगुपति विषयवस्तुयात जिमिसं सेलेक्सन यानाः चाहिँ थुके दुथ्याःगु खः। तर सेलेक्सन याये धुंकाः नं गुम्हं गुम्हं चाहिँ म्हिगः म्हिगः प्यन्हु यानाच्वन, भिन्हु न्ह्यः त्यन, जिं ला सि हे मस्यू। जिमिसं चाहिँ 3 महिना न्ह्यःनिसें प्रचार प्रसार यानाच्वनागु खः, जिं ला सि हे मस्यू। थुकिं मतलब छु धाःसा छिकपिं सक्रिय मजू का। छिकपिं सक्रिय जू जूसा ला थ्व फुक्क ला सियाच्वनीगु खः, छाय् थ्व सि हे मस्यू धायेमाल। जिं धायेत्यंगु छु धाःसा, we have to work together. If we are together, our news will be go out to everybody. We can share the message to everybody. From what? Cell phone is the one of the most effective device these days. We can talk to Japan without no cost. We can talk to America without no talk, without no charge. थ्व सेलफोन धइगु चिज गज्याःगु चिज खः धाःसा संसारय् च्वनाः चाहिँ जिं थ्व न्हूगु भाय् हयाच्वनागु दु। व भाय्‌या नां खः चाहिँ फुति भाय्। अले व फुति भाय् ल्हायेत छिकपिनिगु चाहिँ म्हुतु म्वाः का। जिं थ्व नवानाच्वनागु लागि जितः म्हुतु माल, तर फुति भाय् ल्हायेत म्हुतु म्वाः, अले पतिंचा व मिखा जक दयेगु का। व पतिंचाय् चाहिँ च्वनाः थथे थथे यायेगु चाहिँ वयेगु जुल, पतिं जुल। अले उकिं वइगु मेसेज फुक्कं चाहिँ म्हुतुं नवाइ मखु, मिखां स्वयाच्वनी नि। अय्‌जूगुलिं झीगु संसारय् चाहिँ थ्व ग्लोबल अवेरनेसया खँ खः थ्व खला। ग्लोबल अवेरनेसया खँ चाहिँ झीसं सीकेगु खःसा छिकपिनि निगू पतिं जक दः, अले मिखा जक दःसा का। अय्‌जूगुलिं झीगु थ्व गज्याःगु परिवर्तन वयाच्वंगु दु। 21st century, we are in a sense of understanding the global awareness that is based on the internet. So if you are aware of internet and we can come together, everything is what is happening here right now is about from the internet. Skype, Messenger, Facebook, website, Twitter, what else? You name it. Because of all these things, we are coming together. जिमिसं चाहिँ मिटिङ च्वनेबलय् we always use Skype to meet everybody from Australia, Japan, Canada, Germany, Netherlands, Nepal, India, everywhere. छुकिं यानाः Skype, internet. So, WNO या छगू चाहिँ मोटिभेसन छु धाःसा झीपिं संसारय् न्ह्याथाय् च्वंसां नं तबि चाहिँ झीगु ज्या धइगु छगू चाहिँ कोअर्डिनेट यायेगु। आः थ्व विषयलय् दुहां वये। छिकपिन्त जिमिसं चाहिँ न्हापा 20 मिनेट जक टाइम बिया धकाः धयादिनागु खः। तर गुगुं थुके चाहिँ 20 मिनेट अप्वः नं वन धाःसा सु मनू वयाः थन प्रेजेन्ट याः वय्‌कः, प्रेजेन्ट याइगु मनूत छःपिसं चाहिँ जिगु टाइम गुलि दु धकाः न्हापालाक चाहिँ मोडरेटरयात न्यनादिसँ। अले वय्‌कलं गुलि टाइम बीकः वया अनुसार छिकपिं चाहिँ न्ह्यःने झासँ। यदि छिकपिं चाहिँ अप्वः टाइम बिल धाःसा छिकपिन्त चाहिँ प्लिज टाइम अप धायेमाली जिमिसं। छाय्‌धाःसा अय्‌जूगुलिं छितः चाहिँ दी मते। सो अय्‌जूगुलिं यानाः चाहिँ सुथय्‌सिया 10 बजेनिसें बहनी तक चाहिँ खालि भाषण जक न्यनेबलय् मनूत न्ह्यः नं वइ। अय्‌जूगुलिं जिमिगु प्रोग्राम जक यानाः गुगुं भाषाया जुल, गुगुं संस्कृति जुल, गुगुं चाहिँ पहिचान सम्बन्धी जुल, गुगुं चाहिँ धर्म सम्बन्धी, गुगुं चाहिँ कला सम्बन्धी विभिन्न विषयया चाहिँ पेपर थुके तयादीगु दु। अले व पेपर चाहिँ फुक्कं छथाय् प्यंगू न्यागू, प्यंगू न्यागू चाहिँ क्याटेगोराइज यानाः चाहिँ यानाः मेहनत यानादीगु दु। अय्‌जूगुलिं छिकपिन्सं प्रेजेन्ट यानादीबलय् मोडरेटर चाहिँ बांलाक चाहिँ खँ ल्हानाः चाहिँ छिकपिन्सं यानादिसँ। थुलि यानादिल धाःसा चाहिँ जिमिगु टाइम चाहिँ आः थ्व चाहिँ 12:30 बजे तक भिजय् झीसं सिधय्के धकाः धयागु खः थौं आः इलय्। तर आः 12:30 बजे जुइन झी सिमधःनि का। अय्‌जूगुलिं जिं नं ताःहाकः जितः ब्यूगु 5 मिनेट खः, उकिं नं 3 मिनेट मेपिन्त बियाः जि 2 मिनेट जक नवानाच्वना। अय्‌जूगुलिं छिकपिन्सं चाहिँ प्रोग्रामय् झायादीबलय् चाहिँ छिगु टाइम चाहिँ बांलाक बिचाः यानाः जक नवानादिसँ धकाः थुलि हे धयाः चाहिँ छिकपिं खनाः चाहिँ बिदा कयाच्वना। अले कन्हय् न्हिसि नं दनि। मेगु छता खँ, यदि छिकपिन्सं चाहिँ थ्व कयामदीनिगु खःसा, रजिस्टर याःपिन्सं चाहिँ थ्व काये माल। यदि छिकपिं चाहिँ थन खालि इनागुरेसन अथवा उबलय् यायेत झायादीगु खःसा छिकपिन्सं रजिस्टर मयाःसां ज्यू। यक्व खँ चाहिँ छिकपिनि न्यनेगु इच्छा दःसा रजिस्टर यानादिसँ। रजिस्टर यायेत चाहिँ जिमि चाहिँ यो फाइल नं काये माल, पेन नं काये माल, नां नं काये माल, च्वने नं माल, डिस्कस याये माल, हरेकं याये माल। If you are going to register for 2 days, you are welcome to do the register for 2 days and you receive the name tag and everything. But if you are just here for to watch the inauguration ceremony, you are not required to register. It is not required. So please, anyone who hasn't done any registration for this today, please do it today or tomorrow and get the name tag. And also, there is some charge that for the Nepalese people from Nepal, we are charging for 1000 rupees, and the people from outside the SAARC country, we are charging for $60 or $50. If someone who has already registered their name by online, we charge for $50, and someone who registered only for today but their name is not included, and they pay $60. So this is our category. The reason why I need to say all these things, because we need money. We need to pay the rent for this place. We need to pay for everything. Yes, अय्‌जूगुलिं यानाः चाहिँ टाइम मदु धायेधुंकल, अय्‌जूगुलिं यानाः विशेष यानाः चाहिँ please welcome all. So concentrate जुयाः चाहिँ धयादिसँ, अले थ्व प्रोग्राम चाहिँ सक्सेस जुइ। का, सुभाय् यक्वसित।